लला महाराज की जय। हनुमान जी महाराज भगवान श्री राम जी ला बतात हे कि प्रभु, माँ सीता ह आपके विरह से दुखित अशोक वृक्ष के नीचे बइठे हे और अशोक वृक्ष के नीचे बइठे माँ सीता निरंतर आपके नाम लेवत रथे। नाम पाहरू दिवस निसि ध्यान तुम्हार कपार। अच्छा, विचार करो, कोई व्यक्ति के कहीं रक्षा करना हे कोई बाहरी व्यक्ति से, त पहिली रक्षा कइसे करे जाए? त घर के अंदर हे वो, अउ घर के अंदर हे, बाहर के कोई व्यक्ति से कहीं ओकर रक्षा करना हे, त फेर पहिली कपाट ला बने दमधरहा लगा दो, है ना? बाहर के व्यक्ति से, अंदर में कोई व्यक्ति हे, ओकर कहीं रक्षा करना हे, त पहिली का करो? कपाट ला दमधरहा लगा दो। कपाट ह बने लग गे हे, सोचो कहीं ज्यादा जोर दिस, त कपाट ह टूट घलोक जही या कपाट एक बार खुल भी जही ओकर, एको कन सिटकिनी हे ते ह। त एक काम करथन, कपाट में ताला लगा दो, अब तो कोई कुछु नहीं कर सके। हो सकथे कपाट भी कहीं टूट जाए, त घर के बाहिर में दू झन पहरेदार लगा दो, अउ पहिली दरवाजा लगा दो, दरवाजा के बाहर ताला लगा दो, अउ ताला के बाहर फेर दू झन अउ पहरेदार बइठार दो। त का वो भीतर के व्यक्ति ह बाहर निकल सकथे का? या बाहर के कोई व्यक्ति अंदर आ सकथे? बताओ तो, संभव ही नहीं। तो वइसे ही माँ सीता के प्राण भी मानो अइसे ही ओकर रक्षा होथे, प्राण हे अंदर, लेकिन नित्य प्रति भगवान के नाम लेवत हे, रात दिन नाम जेन लेवत हे, उही का हरे? वही पहरा देने वाला हे। भगवान श्री राम जी के नाम ही मानो दो पहरेदार हरे। दो पहरेदार कइसे? भगवान के नाम ह के अक्षर के हे? कोई गीतकार बड़ा सुंदर भाव के साथ कहिथे कि जग में सुंदर है दो नाम, चाहे जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सबसे सुंदर दो नाम, अउ ये दूनों नाम ह कइसन, कतिक कतिक अक्षर के? राम जी के नाम ह दो अक्षर के हे दाई। अउ राम नाम ला बड़ा सुंदर भाव रखत किहिस कि राम जी के नाम कहीं लेथन त ओकर से फायदा का हे? अतिक झन बइठे हो, जतिक झन अभी आत हे आपके मंच में, जतका झन राम कथा कहने वाला मन, सबो कहिथे कि भगवान के नाम लो, भगवान के नाम लो। एको झन पूछे हो का कि राम जी के नाम काबर लेना हे? राम जी के नाम में अइसे का हे? तो तुलसीदास जी महाराज दो लाइन के चौपाई लिखिस अउ चौपाई में बताइस कि भगवान के नाम कइसन हे? दो अक्षर के। पहिली रा, ओकर बाद म, है ना? पढ़इया लिखइया दीदी मन बइठे हो, आप विचार करो, दो अक्षर के भगवान के नाम, पहिली रा, ओकर बाद म। राम यदि कहना हे, पहिली रा कबो, ओकर बाद म कबो। तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिथे कि तुलसी रा के कहत ही निकसत पाप पहाड़। राम यदि कहना हे तो पहिली रा कहे लागही। चलो आप सबो से निवेदन, रा कहना हे सबो ला, रा, रा। अभी पूरा झन बोलो, आधा आधा बोलना हे। रा, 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 अइसे कबे तो केयर करो, रा कबे ना तो मुंह खुलथे, है ना, मुंह खुलथे। तो तुलसी रा के कहत ही निकसत पाप पहाड़। जब हमन रा कथन अउ मुंह खोलथन तो हमर अंदर के जतिक कन बुराई हे, दुर्गुण हे, विकार हे, वो मुंह खोलथन रा के उच्चारण से तो वो बाहर हो जाथे दाई, है ना? अउ रा कबे ओकर बाद म कथन रा के बाद। तो चलो राम कहना हे अब के बाद, राम, राम, राम अइसे कि कबे जब म के उच्चारण करथन तब मुंह टप ले बंद हो जाथे। केयर करे हो? राम, म कबे तब मुंह टप ले बंद हो जाथे। तुलसी रा के कहत ही निकसत पाप पहाड़, फिर आवन पावत देत नहीं मकार किवार। ये मकार के जेन किवार हे, वो फिर से जेन रा के कहे म हमर बुराई निकले हे, वो फिर से आवन नहीं दे। कोन हा? मकार, अर्थात जे म के उच्चारण करथन ओकर किवाड़ हा। एक घाव राम नाम लेबे त फिर पाप पहाड़ अइसे कि कहे हे। तुलसी रा के कहत ही निकसत पाप पहाड़। केवल एक बार कहीं रा कहत हन, राम जी के नाम लेत हन, त पाप के पहाड़ ह कतिक कन विकार, कतिक कन बुराई निकल जात हे। अउ सोचो, अतिक बेर ले राम कथा के मंच में हन, कतका बार ले राम नाम लेबो, त हमर जीवन ह कतिक पवित्र हो जाही, हमर मन ह कतिक उज्जर हो जाही। अउ एकरे कारण भगवान श्री राम जी के नाम ला सबो बुराई से, सबो विकार से बचाने वाला पहरेदार कहे गे। माँ सीता के प्राण के रक्षा करने वाला पहरेदार हरे भगवान श्री राम जी के नाम के ये दो अक्षर हे। आप ला बताओं, जब बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज मानस के रचना करत रिहिस, त दो झन चोर मन आए रिहिस। काबर? ओकर जेन कुटिया रहे, ओमा चोरी करे बर। अउ चोरी करे बर जब आए रिहिस हे, तो तुलसीदास जी महाराज तो राम नाम लेने वाला, निरंतर भगवत नाम लेवत हे, अउ राम नाम लेवत रहे अपन कुटिया में रहे ओहा, तो वो चोर मन हर रात भर देखिस, रात भर कोई धनुष बाण धारण के दू झन पहरेदार मन ओकर जेन कुटिया रहे, कुटिया के बाहर में रहत रहे। अब वो रात भर इंतजार करिस वो चोर मन कि कइसे चोरी करे जाए, पर आखिर में जब बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज सुबह निकलिस ना, त वो चोर मन हा तुलसीदास जी के चरण ला धर लिस। तुलसीदास जी पूछिस कि भाई, तुमन मोर चरण ला काबर धरत हो? तो वो दोनों झन चोर मन उत्तर दीस कि हमन रात भर आपके जेन कुटिया हे, ओकर चोरी करे के फिराक में रहेन आपके कुटिया में, लेकिन दो झन पहरेदार रिहिस हे आपके कुटिया में। आपके कुटिया के बाहर दो पहरेदार रिहिस हे, जेमन धनुष बाण धारण करे रिहिस हे, अउ ओकर कारण हमन चोराए नहीं सके हन महाराज। आप विचार करो, ये दोनों पहरेदार और कोई नहीं, साक्षात भगवान श्री सीताराम जी और लक्ष्मण जी महाराज रिहिस। तो निश्चित रूप से जेन भगवान श्री राम जी के नाम के आश्रय ले ले हे, ओकर रक्षा भगवाने ह करथे। जेन भगवान के नाम के आश्रय ले ले हे, ओकर रक्षा स्वयं परमात्मा श्री राम जी करथे। भगवान श्री राम जी के नाम के ये दोनों अक्षर ही मानो दो पहरेदार हे। एक ठन कपाट के दोनों डहान के दो पहरेदार ह, ये भगवान के नाम के दो अक्षर हे। और ओकर बाद जेन ध्यान करत हे, उही ह किवाड़ हरे। ध्यान तुम्हार कपाट, अइसन लिखे गे। निरंतर भगवती सीता ह काकर ध्यान करत हे? तो भगवान के ध्यान करत हे। यदि काल से बचना हे, त ओकर बर भगवान के ध्यान करे लागही। यदि काल से आपला कोई बचा सकथे, त वो केवल अउ केवल भगवत शरण ही आपला काल से, मृत्यु से बचा सकथे। माँ सीता निरंतर आपके ध्यान करत हे प्रभु, अउ जेन निरंतर भगवान के नाम लेथे, भगवान के ध्यान करत हे, त काल ह कइसे ओकर प्राण के हरण करही? जेन निरंतर भगवान से जुड़े हे, भगवान के नाम से जुड़े हे, त कइसे काल ह ओकर प्राण के हरण कर सके? आप ला रामचरित मानस के ही एक उदाहरण देत हों। जब जटायु जी महाराज के प्राण के हरण करे बर आइस काल ह, तो जटायु जी कोन ला याद करत रहिस हे? सुमिरि राम कर अद्भुत करनी, भगवान राम जी ला याद करत रहिस हे। अउ राम जी ला याद करत रहिस हे, राम नाम लेवत रहिस हे, एकर कारण काल में भी ये सामर्थ्य नहीं होत रहिस कि वो जटायु जी के प्राण के हरण कर सके। तो निश्चित रूप से जे नित्य प्रति परमात्मा के नाम से जुड़े हे, वही काल से बच सकथे। यदि काल से बचना हे, तो ओकर बर पूरा दुनिया के मालिक भगवान से जुड़े बर लागही। ये संकेत श्री राम कथा ह, श्री रामचरित मानस ह हम सब ला देथे। आवो पावन कथा की यात्रा करबो, एक छोटकुन भजन पश्चात जुड़े के प्रयास। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। बोल राजा रामचंद्र की जय। गोबर दे बछरू गोबर दे, चारों खुट ल लीपन दे। अब हमर छत्तीसगढ़ के ये खेल गीत हरे, अउ लइका मन ह एला खेले खेल म गाथे। लइका मन ह खेले खेल म का संदेश देथे, ये गीत के माध्यम से हम सब सुने के प्रयास करबो। अउ निवेदन हे, सबके दोनों हाथ खुले अउ सब मिलजुल के ये भजन ल गाबो। गोबर दे बछरू गोबर दे, चारों खुट ल लीपन दे, चारों देरानी बइठन दे, आमन काटे गोदा गोल, अमला लेके बीजा, ये बीजा खाए रहि जाबो पीरा। हरी हरी। बोल राजा रामचंद्र की जय। माँ सीता प्राण के रक्षा हेतु नित्य प्रति भगवान के चरण में अपन ध्यान ला लगाए हे। लोचन निज पद जंत्रित, जाहि प्राण केहि भार। माँ सीता निरंतर भगवत चरण के स्मरण करत हे और एकर पीछे के कारण का हे, काबर निरंतर भगवान के चरण के स्मरण करत हे? भगवान के चरण ला याद करत हे, लेकिन देखत कहाँ हे ओहा? देखत अपन पैर की ओर हे और याद भगवान के चरण ला करत हे। मानो वो अपन चरण ला देख के कहत हे कि इही चरण से मैं ह लक्ष्मण रेखा ला लांघे रहे हूँ, जेकर सेती भगवान से मोला अलग होए बर लागे। शायद एक भाव यही है। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा सुंदर इंगित करे हे कि यही चरण से मैं आगे बढ़े हूँ अउ एकरे कारण मोला भगवान से अलग होए बर लागे, एकर सेती अपन गोड़ ला देखे। भले देखत अपन चरण ला हे, लेकिन ध्यान ओकर कहाँ हे? भगवान के चरण की ओर। निरंतर भगवान के चरण की ओर अपन ध्यान ला, अपन मन ला लगाए हे माँ सीता ह। श्री राम कथा में आप कहीं देखो, सबो भक्त मन हा, सबो संत मन हा भगवत चरण में ही अपन मन ला लगाए हे। और भगवान से यदि जब मांगना भी होहे, त सबो झन हा भगवत चरण के ही मांग करे हे। तो केवल अउ केवल भगवान के चरण के ही काबर मांग करे हे? बार बार वर मांगउ हर्षि देहु श्री रंग, पद सरोज अनपायनी भक्ति सदा सत्संग। अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहो निर्वाण, जन्म जन्म रति राम पद यह वरदान। जतिक कन भक्त ला देखो, जतिक